जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी समाचार म आप मन के स्वागत हे। साय ह महतारी वंदन योजना के छठवां किस्त जगदलपुर ले खाता म डारही। मुख्यमंत्री श्री साय प्रदेश के 70 लाख माता बहिनी मन ल रक्षाबंधन के तोहफा दिस हे। मितान योजना के नाम बदल के मोर संगवारी होही। छत्तीसगढ़ सरकार के बदलते ही योजना के नाम म बदलाव कर गे हावय। कांग्रेस के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 22 अप्रैल 2022 के दिन मितान योजना लागू करे रहिस हे, जेकर नाम बदल के अब मोर संगवारी हो गे हे। ये योजना म 27 प्रकार के सुविधा मिलत हे। ये योजना के माध्यम ले आम जन ल जन्म प्रमाण पत्र, मृत्यु प्रमाण पत्र, राशन कार्ड, दुकान एवं स्थापना पंजीयन, आधार कार्ड, आय, जाति, निवास प्रमाण पत्र, असंगठित कर्मकार पंजीयन एवं सुधार, पैन कार्ड के पंजीयन एवं सुधार सहित 27 प्रकार के सुविधा घर पहुंचा के मिलत हे। साथ ही टोल फ्री नंबर भी जारी करे गे हे। टोल फ्री नंबर हे 14545। इस बार के मानसून गजब प्रकार के हवय, जेन ह दक्षिण म भारी बारिश त उत्तर म पानी बर तरस गे हवय। सरगुजा में अब तक 60 प्रतिशत कम पानी गिरे हे, जबकि बीजापुर में 107 प्रतिशत बारिश हो चुके हवय। जिला सहकारी केंद्रीय बैंक के सर्वर ह 29 जुलाई से ठप होगे हे, जेकर कारण करीब 15 करोड़ के लेन देन अटके पड़े हे। रायपुर राजनांदगांव के सहकारी केंद्रीय बैंक के सबे शाखा म लगातार 2 दिन से आरटीजीएस अउ एनईएफटी के काम नइ हो पावत हे, जेकर कारण करीब 15 करोड़ के लेन देन अटक गे हे। सर्वर प्रोवाइडर कंपनी टीसीएस के सर्वर म बग आय के कारण सर्वर ठीक से काम नइ कर पावत हे।